जामुन गिरल बा लड़का के बुझाते नहीं खे पुतोही के बुझाते नहीं खे। अई बाजार में 60 रुपए 70 रुपए कुल जामुन बेचाता है सब। आय कहनी है कि लगी ले आव रे टूर दल जाओ जामुनिया जियान होता धान के नाश कोइले बा दिन भर घूमता है हमारा वैसल बर्दाश्त होता हुए चढ़े था जामुन पर चढ़ के 2-4 पसेरी टूर देनु तो ले जाई नथिया ले जाई उ ससुरा ना ले जाई तो नथिया ले जाई नु। अच्छा है हम हे ले जाई है जामुन माह कहीं गिरल बा कुल बिना तनी है बाप रे बाप है जामुन तनी मनी है सुगा कटोरी कुल कटले बैसल है चढ़े था हमारा के है तनी मनी है जामुन है बाप रे बाप है जियान है मीठा जामुन है चीनी ऐसन बा चीनी ऐसन चढ़े तो हमारा के अभी तक से नाले करके न बैठ रे चला लगी ले जा रे ना सुनियारा हो गइल बा चढ़े दे बोलावत तो परेशान हो गइल बानी। आई हो बाप चढ़बे करब मर जैती तो ठीक रहा अन के दह जाता गोलन कबे से लगी लेवे खोचाड़ी लेवे लुगा लेवे अनाज के उहे हाल बा लइका के उहे हाल बा पतोही के उहे हाल बा कुल बिन बिन खा जे सरा घर रोज रात भ खाता बसन। अब तुरे दा हमरा के 4-5 पसेरी तुरत बाजारे ले जाइबू चढ़े दा हमरा के अरे बाप ये करा के हम मुंह में गाड़ी आवता चढ़नी बाप रे देहियो बुढ़ा गुल दिया। अच्छा तब बिना चढ़ल छोड़बो ना कर केले बाइस रे लगिया ले हम चाहता नीनू रे अरे ला पकट ले दादा Oh, no. तू बताव कि आवत रह जाता जमुनिया ना खाए देत रह। अरे हमनियों का ना उतारब जाता है के अरे 1 किलो के 1 किलो 2 किलो दे बता ना उतारब जाता है के हम जाता नहीं तू हम जाता नहीं बाबू अरे का भइलो का ई कैसे चढ़ गेलो काहे चढ़ लाड़ो हम लोग लेवे गो रहिनो हां उतर अरे कैसे चढ़ल बड़ा रुक रे कैसे चढ़ गुलाड़ो के कहला चढ़े के हम लोग लेवे गो रही तो हैं घर जा का करे पचाड़ ताड़ो गोरे से खोचाड़ी लो रे खोचड़िया ऊपर बटो बड़ा उतरत रहला ना चढ़े चल गुलाड़ो एकली ऐसा से धान जियान होता जामुन आई तो तुराई जा घरे जा काल तुराई हो आ कहना हुर दे तोरा के हमारा बा हम तो खोचड़ी लेवे कोई रहनी रही तो चढ़ा ताड़ा तोरा हमरा मारी काहे हो हमर गो है लंगड़ा तले लंगड़ा तो चलो दवाई करा देता नी मारो मत चलो मारे के कहता निया मार के चलो हेले धान के खाला फेर के धैले बड़ा चलो जाता नहीं हो चलो तुर के लई हो हां